जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कइसे हो आप मन ह? आशा करत हूँ कि सब बढ़िया हो, स्वस्थ हो। मैं भी मस्त हूँ। हमन ह आज बूता करत हन संगवारी हो। अरे, धान छीनत रहे हवन, अतेक कन छीन डरे हन। एदे माँ ह छीनत हे, फुनत जात हे, अउ मैं ह चालत रहे हूँ, अउ उरक गे। चाल के उतार डरे हूँ मैं ह, अउ माँ के फुने के बचे हे, तब फुनत हवे हे। एदे एक बोरी में फुने हन, तहन ओला कुटाबो चावल बर कहिके, करत रहेन, छीनत रहे हवन। त छीन डरेन, ओकर बाद नहाबो धोबो। अउ आज माता रानी के आगमन हे। आज से नवरात्रि शुरू होत हे, त आप मन ला सब्बो झन ला नवरात्रि के बहुत बहुत शुभकामना। माता रानी आप मन ऊपर कृपा बनाए रहे। अउ हमर गांव में मूर्ति नी रखाय, जोत बस जलथे। पहिली रखात रहिसे, अब नइ रखाय। काकर काकर गांव में अइसने दुर्गा माँ के मूर्ति रखाथे, तेन ला बताहू कमेंट में। हमर गांव में नइ रखाय संगवारी हो, पहिले रखात रहिसे, तहन के दुर्गा मंदिर बनिसे, तहन के जोत बस जलाथे। त नइ रखाय, उही टाइम से बंद होइसे। अउ मैं ह मास्क लगा के चालत रहे हूँ, काबर कि एकर धूल ह नाक में नइ ओकर हच लागथे, तेकर सेती मास्क रखे रहे हूँ संगवारी हो, एला लगा के चाले हूँ। तभो ले कइसे लगत हे एकदम। त अब जाबो, नहाबो धोबो, नहा धो के आके मिलथन आप मन से। तो संगवारी हो, मैं नहा के आ गे हव, 3:30 ले ज्यादा हो गे हवे, अभी आ हव नहा के। अब फुनत उनत ले बड़ टाइम हो गे, अउ माँ ह अभी गिसे, मैं ओला छोड़ के चल देंव आज के जे। गर्मी एकदम ज्यादा हे, घाम अक्का करत हवे। देखो घाम ला कहाँ लागथे, भूख लगत हे, बहुत टाइम हो गे ना, ते खाए नहीं हो, त मोला लगत हे भूख, त मैं खाहूँ खाना। त आप मन बने रहो वीडियो में। तो संगवारी हो, मैं कल ब्लॉग ला कंटिन्यू नहीं कर रहे हूँ, तो आज अउ बनात हूँ थोड़ा सा। तो मैं आ जाहूँ कोटा, देखो कितना भीड़ हे। यहाँ दे माँ ह गे हे, कल धान छीनत रहे ना, त ओला कुटाल गे हे, त मैं ह आ हव, अही धान अही हो। देखो ये दे कतेक भीड़ हावे हे। तो संगवारी हो, कोटा ले आके हमन ह फेर का बुता धर ले। ये दे, देखो, भूसा ला फुनत हन, कनकी निकले हे तेला। धान मन ह गे हावे उही में, त फुन के निकालत हन। अब घाम ह कहाँ लागत हे, बहरी में बइठे हन। यहाँ दे घाम ला देखो, दे फुनत हन हमन ह। अउ मैं ह कल वीडियो बनात रहे हव, तेला भुला गे रहे हव, नहा वहा के आ हव फिर तहन के। त अभी ये दे फुन फुना के जाबो नहाए बर। तो संगवारी हो, भूसा ला फुन के मन गे रेहेन नहाए ला, नहा धो के आके जात हन दिल्ली दोनों बहिनी। दे शकल दिखा। ए दे, शकल दिखा। मास्क लगा ले हे, त हमन जात हन दिल्ली, आधार कार्ड अपडेट कराए के एकर, त जावत हन। अउ घाम ला देखो, आगी लगत ले घाम संगवारी हो, हलाकान लाग जथे घाम ला देख के। बने रहो, हमन ह जात हन, दिखाहूँ मैं आप मन ला कहाँ जात हन तेला, कदे कर जाबो तेन ला। वैसे मैं एक बार जा चुके हूँ, मैं दिखा चुके हूँ पिछले वीडियो में, इस बार अउ दिखात हूँ जाहूँ त। त अपन संगवारी हो, फाइनली पहुँच गए दिल्ली। दे, ए दे नोनी गिसे, दे आधार सेवा केंद्र गिसे नोनी ह अंदर बइठे हवे, ओ पारे नइ दिखत हे। ओ अपन आधार में नाम ल सुधरवाही, तहन जाबो हमन ह। खंडहर हे संगवारी हो, आरुग देखो एदे जेसीबी खड़े हे, नगर पालिका। संगवारी हो, फाइनली हमन हरेली ले आ गेन।